थः धाःसा झी भक्तपुरयागु दत्तात्रेय च्वसां जुल। थन प्रत्येक दिन सुथय् अले बहनी थन दत्तात्रेययागु धौबजि इंगः बीगु धायेगु दत्तात्रेयके थ्व आरती धुंकाः झी धौबजि इंगः बीगु दु। अनं दत्तात्रेययागु धौबजि इंगः बीत थन जुन पुजापाठ खः, व पुजापाठ चाहिँ जुयाच्वंगु हे जुल। थन प्रत्येक दिन थ्व धौबजि नइ, थ्व थनयागुपट्टि धौबजि नल धकाः धाल धाःसा झी खां सइ, ज्या सइ धायेगुपट्टि जुन दु। अय्‌जुयाः थन चाहिँ थ्व प्रत्येक दिन थन थ्व जुन दत्तात्रेयके चाहिँ धौबजि इंगः बीगु समयखे चाहिँ धौबजि चाहिँ कः वइपिं चाहिँ यक्व दु। थन जुन थ्व दत्तात्रेय जुन स्वम्ह महादेव, विष्णु, अले ब्रह्मायागु स्वंगू रूपया छगू रूप दत्तात्रेय भगवान धाइ। व दत्तात्रेय भगवानयागु थासय् थन प्रत्येक दिन थ्व धौबजि इंगः बीगु ज्या याइ। थ्व जुन आरतीयागु समयखे थ्व जुन थन गान थायेगु जुयाच्वनी धाःसा, अले आः दुने झी दत्तात्रेय भगवानयाथाय् झी आरती बीगुपट्टि ज्या जुइ। आरती बी धुंकल झी दत्तात्रेययाथाय् धौबजि कायेगु धकाः धायेदियो। झी धौबजि कः वइपिं थन प्रत्येक दिन थें दइ। झी सम्पदाखं भय्‌ब्यू थ्व जुन दत्तात्रेय मन्दिरयागु प्राङ्गण खः। थ्व एकदमै सम्पदां भय्‌ब्यूपट्टि थाय् जुल। थन न्हिं न्हिं न्हिच्छिया न्यय्‌कः झी थ्व धौबजि इनेगु धकाः धायेदियो, धौबजि इनेगुपट्टि ज्या जुइ। स्वयादिसँ, स्वस्वं स्वस्वं हे थन झी धौबजि कायेगुया लागि, अले दत्तात्रेय द्यःयागु आरती कायेगुया लागि थन मनूत जमा जुये धुंकूगु दु। छिकपिन्सं स्वयादी फइ। थःथःगु किसिमं भक्तिभावका साथ थन जुन दत्तात्रेय द्यःयागुपट्टि थ्व आरती कायेगु लागि मनूत च्वंच्वनी। मनूत जुन भक्तजनत बुलुहुँ बुलुहुँ आरती कायेच्वंगु छिकपिन्सं खने। थःथःगु किसिमं भक्तिभाव भक्तजनत थन आरती काइ। आरती धुंकाः थन झी दत्तात्रेय भगवानया प्रसाद स्वरूप झी धौबजि इंगः बीगु ज्या याइ। व हे धौबजि सुथय्‌यागु धौबजिखे झी मचात चिपन थिकेगु धायेधुन नं चिपन थिकेगु दु। स्वयादिसँ थन मस्त दत्तात्रेय द्यःयागु पति प्रसाद जुन धौबजि नयेया लागि थन वयाच्वंगु झीसं खंच्वनागु दु। मस्त नं झी धौबजि दत्तात्रेय द्यःयागु पति प्रसाद ग्रहण यायेया लागि जमा जुयाच्वंगु झीसं खंच्वनागु दु। स्वयादी फइ, थ्व सन्ध्या इलय् झी भगवान गुरु दत्तात्रेययागु प्रसाद थन उनाच्वंगु जुल। प्रत्येक दिं थें थ्व जुयाच्वनीगु पति थ्व प्रसाद ग्रहण यात कि थ्व प्रसाद नल कि विभिन्न रोगत लानी, अले झी खां सइ, ज्या सइ धकाः धाइगु जूनि। मस्तलिसिं पुरापुरि थ्यंक हे चाहिँ थ्व जुन धौबजि नयेया लागि वइ। झी थः जक मखु, थः छेँयापिं मस्तय्त नं धौबजि बी। थन झीत नं मं धकाः धाइगु धौबजि कायेच्वनागु दु। स्वयादिसँ थन मस्त हे ब्वं हे धौबजि चाहिँ थन कायेच्वंगु दृश्य छिकपिन्त क्यनाच्वना। छिकपिन्त नं यदि धौबजि हःपिया दयेगु इच्छा दत धकाः धालसा, थः मस्तय्त खां सय्‌का बीगु इच्छा दत धकाः धालसा, प्रत्येक दिं न्यंकं थ्व धौबजि इनेगु ज्या जि थन कःझायेत इनाप यानाच्वना। सुभाय्।